प्रणाम मित्रगण। आज एक ठो बहुत ही छोट बाती पे चर्चा कइल जाई। लेकिन हमन आपन करती सब छोट बाती बाटे, लेकिन जेकर करती चर्चा कइल जाता तेकरे करती बहुत बड़ी बाती बाटे। उ बात ई है कि केहू भी आ जाला त हमन के अपने बच्चन के तुरंत परीक्षा लेवल शुरू कर देनी। ई सुनाओ, ऊ सुनाओ, ई बताओ, ऊ बताओ, आपन कॉपी ले आओ, आपन किताब ले आओ। तो ऐसे बच्चे बहुत ही ज़्यादा परेशान हो जाने, बहुत ही ज़्यादा उन्हन के दिक्कत होए लगेला। लइके नहीं चाहेने कि केहू दूसरे के सामने उन्हन के परीक्षा लेवल जा, टेस्ट लेवल जा। उन्हन के नहीं अच्छा लगेला बच्चन के कि ई सुनाओ, ऊ सुनाओ। उ बटन दबा के चलाए वाला गुड़िया गुड्डा थोड़े हवे लइके कि बटन दबा दो के त अंकल के ई सुना द, फूफा के ई सुना द, मामा के ई सुना द, डांस करके दिखा द, नाच के दिखा द, गा के दिखा द, पहाड़ा सुना द, गिनती सुना द। तो ये चीज़ें से आप लोग अपने आप के बचाई। काहे कि बच्चे इतना ज़्यादा परेशान हो जाता है चीज़ से, सबकर लइके परेशान बाटे। और हमके लगेला कि हमहनों के परेशान रहनी है एक समय पे कि केहू आ गइल त तुरंत उ आदमी शुरू कर देला पूछताछ कइल। अब तक हर एक चीज़ पे बहुत ही ज़्यादा नियंत्रण हो गइल बाटे। केहू घरे जाता त लइकन के परीक्षा नहीं लेवल शुरू कर देता। लेकिन फिर भी हमन के ई कमी हवे कि ई स्कूले में भइल बा, ई लिया के देखा द, ई भइल बाटे, ई सुना द। त ई लइकन के साथे ई व्यवहार कइल बंद करी। आ केहू के सामने केहू पूछत अगर लइका के नहीं आइल त कौनो बात नहीं आवे, सबके सब कुछ नहीं आवेला। तुरंत ओकरे सामने लइकन के डांटल शुरू कर देवल, उनके सामने लइकन के डेरवाल के बिहान तोरे सर से बात कर, बिहान तोरे मैडम से बात कर। अब ये सब बंद करी हम सब। काहे कि ऐसे लइका सुधरी ना, उ लइका और ज़्यादा परेशान हो जाई और मानसिक प्रताड़ना के शिकार हो जाई। हाँ, अगर नहीं आवता ठीक है, कौनो बात नहीं आवता, बिहान याद कर लियो। लइकन के प्रोत्साहित करी, लइकन के प्रोत्साहन दें। हालांकि ये विषय पे बहुत जानी चर्चा क भइल बाटे, बहुत लोग बता भइल बाटे, लेकिन फिर भी हमार मन नहीं मानल है कि ये विषय पे हम चर्चा नहीं करी। लइके गुड्डा गुड़िया नहीं हमें, लइके कौनो सेल डार के चलाए वाला खिलौना नहीं हमें कि सेल डार देना, बटन टिप देला, लइके अपन फटाफट शुरू कर दें। ओहू लोगन के मन होला जैसे हमन के मन होला, हमन के बातचीत कैले के इच्छा होला, वैसे बच्चन के ही अवसर दें, बातचीत कैले के अवसर दें। अगर मेहमान के सामने अपने बच्चन के अच्छा प्रदर्शित कराए बा तो बच्चन के ऐसा संस्कार सिखाई। लइके प्रणाम नहीं करते ना तो जे आवता ते के प्रणाम करवाई। पानी उनी आप ले आवत बाटी तो कह दी, अगर लइका थोड़ा बहुत मदद करे वाला बात तो गिलास लेके चल चला, मीठा लेके चल चला। मेहमान पानी पी लिया ना तो लइकन से कह दें कि उ जन बर्तन बाटे ले जाके रसोई घर में रख आवा, मम्मी के दे आवा। ये सब चीज़ दिखाई, ना कि लइकन के स्कूले का चीज़ शुरू कर दें आप सब। तो ये चीज़ से आप सब बची, बहुत बची, एकदम कोशिश करके नियंत्रण करके बंद कर दी ये चीज़। आप अपने लइकन के पढ़ाई, दूसरे के बतौले कौन जरूरत बाटे। तो हम आप लोगन से यह निवेदन करब कि अपने लइकन के प्रतिभा अपने आप निखारी, केहू के सामने प्रदर्शित कैले के बतौले के कोनो जरूरत नहीं बाटे।